फ्री स्टेट में अब तक तहार ये कहना बा कि ऊ रेप खाली एगो बहाना बा। रणवीर या आलिया केहू से नैना रायचंद के रेप करवैले और ओकरा मरवा देले। दोनों के एजा से जाए देवे के और दोनों पे नजदीकी से नजर रखे के। घर, ऑफिस, कार, फोन सब बक करवा देवे के। हम ई केस के तह तक जाइबा। डॉक्टर खान, ये डॉक्टर खान के बा और नैना एकरा कुरियर काहे भेजले पड़ी? वैसे डॉक्टर खान के स्पेशलिटी का बा? पोस्टमार्टम और ऑटोप्सी रिपोर्ट। तोहरा की यकीन बना कि ये डॉक्टर खान ही हुए ज़ारा खान भी है, तो कहीं कोनो गलती तो ना करत बाड़े। जब वहां खाली सिर्फ एक ही डॉक्टर खान बाड़ी तो हम गलती कैसे कर सकेली? और कोनो ऑप्शन बा ही ना। बाकी ऐसा हो सकेला कि कोनो और डॉक्टर खान वहां पहले से ही मौजूद हो और अब नहीं खे। हाँ, लेकिन ऐसा कौन चीज बा जो नैना डॉक्टर खान के भेजले रही? का हो सकेला वो? इस सवाल के जवाब तो नैना ही हम लोग के दे सकेले और हम लोग की पता लगाए कि और कोनो रास्ता नहीं खे। ऑब्वियसली। रुका, हमके तोरा वजह से वो आइडिया आइल। का पता लगावे कि एगो रास्ता बा। अगर हम अपन बीवी से बात ना कर सकेली तो डॉक्टर खान भी ना कर सकी। एक तीर तो अंधेरा में मारे के ही पड़े। शायद कुछ बात बन जाए। हेलो, का हम डॉक्टर खान से बात कर रहल बानी? हाँ, आपके बानी? रणबीर रायचंद। सुना, डराए की कोनो जरूरत नहीं है। हाँ, बोली। आप काहे फोन कर ले बानी? कहे कि हम जाना तानी हमार वाइफ आपके कुरियर से का भेजले रही, और अगर आप चाहतानी कि ये बात हम पुलिस तक ना पहुंचाई तो जौना औरत के साथ आप रहे ली ओकरा से जाके कह दी कि सीधे से सब कुछ कबूल कर ले, न तो आप और वो आलिया दोनों खातिर प्रॉब्लम हो जाई। मैडम हेलो हेलो हेलो। बस लोग के अगला चाल के इंतजार करा। हाँ, और अभी इंतजार लंबा ना होके वाला बा। ट्रस्ट मी। स्मार्ट बा। चला देखे कि कितना स्मार्ट बा। तू खेल फिर से खेल रहा बड़ा? कैसन गेम? ओए, जॉन में तारा के कुछ पता हो खेला तू हमके ना बतावेला, हमके अंदाजा लगाए पड़ेला। हाँ दिशा, हमने के काम ही है बा। तू बहुत बदमाश पड़ा, लेकिन तो हमके ऐसे अच्छा लगेला। ओके, कम ऑन। 1 2 3 4। रॉबिन, हम 5 मिनट में आवत आनी प्लीज। या श्योर। ओके गाइस, एक बार और। आलिया, हमके बात करे के बा। ग्रीन रूम। अब सर, दूसरी वाली पहली वाली से मिले गई बिया। ठीक बा, बढ़िया। वो लोग पर नजर रखिया। पर वीडियो ना मिली, खाली ऑडियो मिली। ठीक बा, माइक तने क्लोज रखिया। जी सर। तो के कितना बार बोलनी कि हमारे काम की जगह पर मत आई है, लेकिन तू ना मानबू। हमके तरह से बहुत जरूरी बात इतना करे के बा। जरूरी का रहे जे तू इंतजार ना कर सकेलू ज़ारा। का चाहेलू तू कि सब केहू के हम लोग के बारे में पता चल जाए, हमार इज्जत मिट्टी में मिल जाए? का चाहेलू तू? सुना, यहाँ पहुँचे खातिर हम बहुत मेहनत कैले बानी। तू ई सब हमसे ना छीन सकेलू। ऐसन कौन बात रहे जो तू हमके बताए खातिर इंतजार ना कर सकेलू? बिना हमसे पूछे, बिना बताए ऐसे कैसे आ सकेलू तू? अपन चेहरा देखा, इतना का जरूरी रहे जो तू इंतजार ना कर सकेलू? रणबीर फोन कैले रहे और ऊ का बोलस? ओकरा पैकेज के बारे में पता बा।
जारा, तू कितना भोला बाड़ू। ओकरा पास कुछ भी नहीं है। वो हम लोग के कुछ भी ना बिगाड़ सकेला। वो कुछ कहे वाला भैया। ओकर लगे हम लोग के खिलाफ कुछ भी नहीं है। वो खाली तो के बेवकूफ बना रहल बा सारा। तू इतना यकीन से कैसे बोल सकेलू? पता बा वो हमके खुद बोल ले बा कि ओकरा कुरियर के बारे में पता बा। ये से तो बोल रहल बानी कि तू बहुत मासूम बाड़ो। अगर ओकर लगे कुछ भी होखत तो वो सीधे पुलिस के पास जाए। वो तो के फोन ना करत। हो सकेला कि ओकर कुरियर के बारे में जानकारी हो, लेकिन ओकरा अंदर का रहे हमके पूरा यकीन बा ओके ना पता। ओकरा लागत बा कि वो हम लोग के बेवकूफ बना देले बा। अब हम ओकरा बताए कि बेवकूफ कैसे बनायल जाएला। जस्ट वेट एंड वॉच। हमके भरोसा बा तू आगे का करे वाली बाड़ू। बिल्कुल। अब हमारी बात ध्यान से सुन। इधर रणवीर से भी ज्यादा होशियार बिया। जोन प्यार में बुरा हो सका था तो उन कुछ में नहीं हो सका। एक दूसरा के दुश्मन बन गए बालक दोनों। हाँ डॉक्टर खान, हम चीज तारा लौटाए चाहे नहीं जौन तहार बीवी हमके देले रही। हमके खुशी बा कि हमार फोन के तरह पे असर तब भइल। त कहाँ मिल सकेलू हमरा के? तो हमसे जॉगर्स पार्क में मिला। कितना बजे? 10 बजे। और हाँ, पीछे वाला रास्ता से आइए। ओके। बैठो। ई पेन ड्राइव तहार पत्नी हमके देले रही। एकरा में कुछ रिकॉर्डिंग बा जेकर वजह से वो आलिया के ब्लैकमेल करत रहे। उ लोग के कुछ बात के भी रिकॉर्डिंग बा जेकरा में वो आलिया के धमकी देत रहे कि वो तरह से दूर रहे। लेकिन अब जब वो जिंदा ना बिया तब केहू ब्लैकमेल ना करी। लेकिन ये पेन ड्राइव तारा काहे देले रहल? काहे कि वो चाहत रहे कि एकरा वजह से हमारा और आलिया के रिश्ता पे फर्क पड़े। हमार मतलब तू अपन बीवी के धोखा देत रहला। वो चाहत रहे कि हम भी यह सोची कि आलिया हमके धोखा दे रहल बिया। एकर का मतलब बा? तारा पता बा तू बेवकूफ बाड़ा, लेकिन तार पत्नी वो बहुत समझदार रहे। वो समझ गए रहे कि आलिया और हम दोनों प्रेमी बानी। तो हमार वाइफ के लागल कि अगर वो तारा के हमार और आलिया के रिलेशनशिप के बारे में सबूत दे दे तो तू का करबू? आलिया के डिवोर्स दे देबू? हम बस उत्सुकता बस पूछा तानी का तू लोग शादीशुदा बाड़ू? काहे कि जहां तक हम जाने ली ई सभी देश में इलीगल बा। बाहर में जा। हेलो। हेलो, हाँ के बोल रहल बा? नैना रायचंद बात करतानी। हाँ, अब सॉरी, का हम लोग पहले मिलले बानी? ज्यादा बना बताए ले। तू अच्छा तरह जाना तारू कि हम के हई, और ओकरा से भी अच्छा से जाना तारू कि हमार हस्बैंड के हवे। हमके लागत आपके कौनो गलतफहमी भइल बा। कोई गलतफहमी नहीं के भइल हमरा।
हम अच्छा से जाना तानी कि तहरा और रणबीर के बीच में का होता अभी। देखिए हम तू जाना तारू हमारे पापा के हवे आलिया? रोहित दुबाश इंडस्ट्रीज, मंत्री से लेके संतरी तक सब कोई जाने ला उनका के। अगर हमरा से दुश्मनी करबू तो इस शहर में तका इस सारा देश में रहना पैबू तू, समझ लू। तो हम तारा से एगो आखिरी बार पूछे जाता नहीं, रणबीर रायचंद के जाना तारू या ना? बतावा हमरा के, जाना तारू या ना? जाने नहीं। दैट्स बेटर। और जब हम रिहाब में रही तो तहार अफेयर रहे हमरा हस्बैंड के साथ, हाँ या ना? बतावा आलिया। एक बात बताई नैनो रायचंद, भाड़ में जा। और तुहार पापा दुबाश ओहो भाड़ में जाए। हम रणबीर से प्यार करेनी और दुनिया की कौनो ताकत हम लोग के अलग ना कर सकेला। जे करे के बा कर ले और जाके बता दे अपन बाप के भी, समझ ले। का तहार हमरा हस्बैंड के साथ अफेयर रहे, हाँ या ना? बतावा आलिया। एक बात बताई नैनो रायचंद, भाड़ में जा। और तुहार पापा दुबाश ओहो भाड़ में जाए। हम रणबीर से प्यार करेनी और दुनिया की कौनो ताकत हम लोग के अलग ना कर सकेला। जे करे के बा कर ले और जाके बता दे अपन बाप के भी, समझ ले। हेलो जय, का तू अभी आ सकेला? हमके तरह एगो जरूरी चीज दिखावे के ये का कर रहल बा? हम काले रहनी ना दिशा, ये हमने के वो इन्फॉर्मेशन हासिल करे में हेल्प करी जो हमने के जाने के चाहता नहीं। एकरा ध्यान से सुना। का तहार हमरा हस्बैंड के साथ अफेयर रहे, हाँ या ना? बतावा आलिया। एक बात बताई नैनो रायचंद, भाड़ में जा। और तुहार पापा दुबाश ओहो भाड़ में जाए। हम रणबीर से प्यार करेनी और दुनिया की कौनो ताकत हम लोग के अलग ना कर सकेला। जे करे के बा कर ले और जाके बता दे अपन बाप के भी, समझ ले। ओकरा के कैसे पता चलल? अभी वो मुद्दा नहीं खे, हमके यही मिलल बा, मुद्दा ही बा ये हमार बीवी ना हिया। का ये तू कैसे बोल सकेले? यू ना बिया। बैकग्राउंड सुना। एकरा में कोनो टीवी शो के टाइटल बज रहल बा और कोनो एपिसोड के शुरुआत हा। आवाज सुनाई। ई रिकॉर्डिंग जोना शो के टाइटल के बा। उ शो जोना दिन चैनल पे लॉन्च भइल रहे उस 2 नवंबर शाम के 8 बजे भइल रहे और ओकर रिपीट 3 नवंबर के 9 बजे शाम के आयल रहे। उस समय हमार पत्नी यूएस के फ्लाइट में रहली, तो फिर वो फोन कैसे यूज कैली? ये तो इंटेलिजेंस ऑफिसर से भी ज्यादा स्मार्ट बा। स्मार्ट बा, बहुत ज्यादा स्मार्ट बा। मतलब कुछ ना, जाहिर से बात बा कि वो रिकॉर्डिंग नहीं खे जो नैना ई लोग के देले रहली। लेकिन ऐसे एक बात तो पता चल गई कि वो लोग के पास ऐसा कुछ बा जौन हमनी से छिपावत आ रहे। असल में एगो और बात बा। का? यही पता चल गई बा कि आलिया और जारा लवर्स बाड़े। यस। वो तो हर बात माने लस। हाँ, बताई नहीं था क्यों हमार बात मान लेलस। का बोलू तू? ये कि तहार बीवी समझ गए रहे कि हम और आलिया प्रेमी बानी, लेकिन तू ना समझला और वो वीडियो हमके ऐसे भेजले रहे ताकि हम अपन गर्लफ्रेंड के कंट्रोल कर सकें। चला अच्छा बा। सच में एकरा में अच्छा का बा? कहा बात बाजारा? हमके का भइल बा? तो के पता बा वो हमके कैसे देखत रहे पूरा समय? जैसे कि हम कुछ भी ना बानी। उस साला कमीना, वो हरामी। ये बस तोहार कल्पना बाजारा। सच में तारा कैसे पता? वहां रहलू तू? रुका, तू अपन दवाई ले लू। डॉक्टर बोले बड़े तोहार गुस्सा ना करे के बा। शांत हो जा। यहाँ बा। शांत हो जाई। पता बा ओकरा देखत समय हमार दिमाग में खाली एक ही बात आवत रहे,
वो आदमी तहरा साथ सुतत रहे। ठीक बा ज़ारा, ई सब अतीत की बात बा, हमें से बाहर आ सके नहीं। एगो बात बतावा, अच्छा लागत रहे तारा का ओकरा साथ सुतल? ज़ारा, शांत हो जा। सुना सुना शांत। ना, पता बा हमके दिखाई देवेला पूरा समय जब तक हम वहां रहनी, हमार दिमाग में खाली एक ही नजारा घूमत रहे, तू ओकरा साथ में ओकर बिस्तर में चूमत हुए, ओकर नाम लेत हुए, ओकर बिस्तर में ओकरा साथ। ये एगो फिल्म के तरह लागत रहे, पता बा ये हमार दिमाग में बस चलत रहे, बार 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 बार। भाड़ में जा, भाड़ में जा। बेचारी सारा, जौन बात ओकर बारे में केहू के पता ना रहे वो हमके पता रहे। ओकरा एक दिमागी बीमारी रहे, अनस्टेबल मेंटल कंडीशन, जेकरा IED बोलल जाएला, इंटरमिटेंट एक्सप्लोसिव डिसऑर्डर और रेज डिसऑर्डर। एक ऐसन बीमारी की जौन इंसान के होखेला ओकरा इतना गुस्सा आवेला कि वो बेकाबू होके कुछ भी कर सकेला। रणबीर के हैंडल करल हमरा खातिर आसान रहे, लेकिन ज़ारा के दिमागी हालत हमरा खातिर कौन मुसीबत खड़ा करे वाला बा ये हमके खुद पता ना रहे। हालात काबू से बाहर होकर रहे, सब क्यों के लिए। हेलो एवरीबॉडी, यदि आपके शो पसंद आए, ये एपिसोड पसंद आए होके, प्लीज लाइक के दबाएं, प्लीज शेयर करें और प्लीज लाल और सफेद बटन के जरूर दबाएं और सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन हमनी के प्रोत्साहित करें जैसे आपके खातिर और मनोरंजक प्रोग्राम बना सकें। थैंक यू।